अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिटवरवा बाला किसो एहसान भलाई नसीब भाग अकुल मसरूर शादाबाद पान नंबर 26। वाज़ेर रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अहिड़ी क़ौम ते मबऊस थियो जंहिं पेशाए फ़साहत ऐं बलागत कलाम हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हर हिक सां फ़साहत सां हुयो गॾु ऐं शीरी कलाम शोरा ऐं फ़सील बयान ख़ुतबनि जे सभिनी ख़लक़ खां बहितर ऐं बरतर सम्झंदा हुआ। लिहाज़ा ख़ुदावंद आलम हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे सभिनी खां बुलंद ऐं बहितर मौजूदा सिफ़ सुख़ुन जो अता फ़रमायो। हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन ते क़ुरान करीम नाज़िल थियो। आयत नंबर 44, सिपारो नंबर 13, सूरत हूद। ऐं ज़मीन संदसि पाणी जज़ब करे ऐं आसमान वसण खां रोके पाणी घटिजी वियो, मामूलो ख़तमु करे छॾियो। ॾिठूं त सम्झूं क़ुरान सां गॾु मुआरज़ा ई कोन थो सघे ऐं संदसि कोशिश खां बाज़ रहिया। आयत नंबर 88, सिपारो नंबर 15, सूरत बनी इसराईल। यानी जिन इंसान मिली पाण में क़ुरान जो मिसल आणणु चाहिनि त बि को न आणे सघंदा, अगरचे उन्हनि जा बैज़ ई मददगार बैज़ थियनि तॾहिं। जॾहिं उन्हनि माण्हुनि हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ही मौजूदो ॾिठो त ज़लील हक़ीर थी उठी विया। सिपारो नंबर 5, आयत नंबर 82, सूरत निसा। अगरि ही क़ुरान ग़ैर अल्लाह ख़ुदा जो कलाम हुजे हा त यकीनन उन में माण्हू घणो इख़्तिलाफ़ कंदा, छो त ग़ैर ख़ुदा जे कलाम में एतिरे क़दुरु तूल तवील मुमकिन कोन्हे जो तनाक़स ऐं इख़्तिलाफ़ न आहे। ऐं अलहदा अलहदा कलाम जॾहिं ॾिनो वञे त यकीनन फ़साहत में इख़्तिलाफ़ थिए थो। अगरि हिकु फ़िक्रो फ़सीह थिए थो त ॿियो ग़ैर फ़सीह, हिकु घणो बुलंद त ॿियो कमज़ोर। अहिड़ो कलाम जो अवल खां आख़िर ताईं फ़साद जे हिकु दर्जे में सादर कोन थो थिए, सवाइ उन जे जंहिंजी ज़ात तहारत में ज़रो बराबरि बि इख़्तिलाफ़ कोन्हे। सिपारो नंबर 6, आयत नंबर 15, सूरत माइदा। ऐं अहले किताब, तव्हां वटि असांजो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन आयो जो तव्हांजे घणनि ई अहिड़ियूं ॻाल्हियूं ज़ाहिर थो करे जिन खे तवील कयो था। यानी असांजे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो औसाफ़ तौरेत में लिखियो आहे ऐं हुकुम संसार ऐं घणियूं ई ॻाल्हियूं खां मुसलतन दरगुज़र करे थो, ज़ाहिर कोन थो करे। सिपारो नंबर 5, आयत नंबर 108, सूरत निसा। माण्हू हुन खां शर्म कनि था ऐं ख़यानत खे लिकाइनि था, लेकिन ख़ुदा खां शर्म कोन था कनि, हालांकि इहो उन्हनि सां गॾु आहे। उन्हनि जे दिलनि जो पोशीदा ॻाल्हियूं उन खां पोशीदा कोन आहिनि ऐं इहे रातिनि जो मशवरो कनि था जंहिंखे ख़ुदा पसंदि नथो करे। सिपारो नंबर 6, आयत नंबर 61, सूरत माइदा। ऐं रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुनाफ़िक़ीननि जॾहिं तव्हां वटि अचनि था त चवनि था असां ईमान आंदो, हालांकि उहे कुफ़र सां गॾु अचनि था ऐं हालात कुफ़र में ई तव्हां वटां वञनि था ऐं ख़ुदा उन्हनि खां ख़ूब वाक़ुफ़ु आहे जेको कुझु उहे लिकाइनि था। सिपारो नंबर 9, आयत नंबर 74, सूरत तौबा। उहे मुनाफ़िक़ ख़ुदा जा कसम खणनि था त कलमो कुफ़र उन्हनि कोन चयो आहे ऐं इस्लाम आणण खां पोइ काफ़िर थी विया ऐं उन्हनि अहिड़े अमर जो इरादो कयो आहे जंहिंमें उहे कामयाबु कोन थी सघंदा। सिपारो नंबर 22, आयत नंबर 10, सूरत यासीन। ऐं रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि खे अज़ाब खां डिॼारियो या न डिॼारियो बराबरि आहिनि, ईमान कोन आणींदा।